गीत बिरहा गायिका रुचि यादव प्रतापगढ़ की पवन धरती से अपनी पूरी पार्टियन की आवाज में भारत गंगा म्यूजिक यूट्यूब चैनल बड़े भाई अशोक यादव जी की देख रेख में ये गीत आप सबके बीच में भेजत ही आशा ना पूर्ण विश्वास व कहानी के प्यार दुलार आशीर्वाद जरूर मिली। कोनो दुल्हन अपने पिया जी से फोन कई के कहे का नदी के भैया पूछी फोनवई पे कई के रिक्वेस्ट पिया नदी के भैया पूछी फोनवई पे कई के रिक्वेस्ट पिया रिक्वेस्ट पिया काऊ बाट सावतनिया हमसे बेस्ट पिया धीरे धीरे बीत गईले पिया 3 साल हो सकाल हो लागत बा हमसे नहीं बाट कौनो अब इंटरेस्ट ये पिया लागत बा हमसे नहीं बाटे अब कौनो इंटरेस्ट ये पिया इंटरेस्ट ये पिया काऊ बाटे सावतनिया हमसे बेस्ट ये पिया कहे कि आखिर का मजा यो करे अंदर पावत है का दिवा कैसे हमारा यो गड़ा में बाटे कवन यंत्र तोहरा पे मंतर तू है बतावा कवन बाटे यो कड़ा में अलग टेस्ट ये पिया बतावा बाटे यो कड़ा में कवन अलग टेस्ट ये पिया अलग टेस्ट ये पिया काऊ बाटे सावतनिया हमसे बेस्ट ये पिया आखिरी बंद में कहे कि अब बहुत परदेश कमाई ले
अब सीधे साधे घरे चले आवा अनाई ते हम घरे चली जाए तो होका बड़ी तकलीफ हो जाए। कहा दिवा का बहुत कमैला अब घरे चलाया अब रेस्ट ये पिया काऊ बाट सावतनिया हमसे